जय जोहार संगवारी हो। तो आज के नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। अउ मैं का करत हूँ संगवारी हो, एदे देखा ला कोड़त हूँ नाली निकाले बर संगवारी हो। नाली बर निकाले बर कोड़त हूँ संगवारी हो ये मिट्टी ला, अउ ये बोर में डाले बर संगवारी हो। ये बोर ला पाटना जरूरी हे। एदे ये संगवारी हो, बोर के गड्ढा हरे, ते हे हो गे हे, तेला पाटना जरूरी हे। एला पाटे बर घलाक माटी कोड़त हो संगवारी हो। आप मन देखे हो, बहुत जगह बोर खना रथे, तेमे ऐसे मिट्टी नहीं डाले रहे संगवारी हो, हेरे रथे पाइप मन ला, त पूरा भसक जथे। हाँ, बोर के आजू बाजू आइट साइड ह पूरा भसक जथे संगवारी हो, बोर के आइट साइड मन ह। त एला माटी हो, एदे, तेला हमन ह एला पाटत हन संगवारी हो, काबर कि छोटे-छोटे बच्चा मन बर सावधानी बरते लगथे, काबर कि ये पूरा जगह ऐसे भसक जही त लइका मन ह निंग जही, हम मन निंग जहू। आप मन देखे हो पिक्चर मन में देखाथे तेला, कैसे भसके रथे अउ कैसे छोटे-छोटे बच्चा मन ह बोर के अंदर घुस जथे संगवारी हो। कतना तकलीफ होथे माँ बाप ला, तेकर सेती हमन ह एला अभी पाटत हन संगवारी हो बोर ला। ये बहुत दिन के इसने खना रहिस संगवारी हो, एम पानी नहीं रहिस हे, त एला इसने छोड़ दे हे, त एला पाटना जरूरी हे संगवारी हो। त ये संगवारी हो, एला पाटत हन। एला पाटना जरूरी संगवारी हो। आप मन भी डहान ऐसे बोर खुला होही संगवारी हो, तेला इसे पाट दहू, मिट्टी विट्टी कुछ भी कचरा वचरा डाल के इसे खुला मत छोड़ू संगवारी हो। आप मन के ही सावधानी हरे, छोटे छोटे बच्चा मन के सावधानी के लिए संगवारी हो, एला पाटना जरूरी हे। त ये मिट्टी ल पूरा डालत हे संगवारी हो, मेहा पाटे बर। अभी अउ खनहूँ ए तरफ के। त हमर वीडियो आज के हा जेन पसंद होही ते लाइक सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। त आज के वीडियो यहीं तक समाप्त संगवारी हो। ये दे बहुत अकन पटा गे हे, अउ पाटबो एल मिट्टी खोद के। त संगवारी हो, जब तक ले अगले वीडियो में आप मन ह इंतजार करू। बाय।